जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम, छोटे भाई बहनी मन ला राम राम। तो देखा आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो। तो अभी गिरत हे पानी, अभी तो लइका मन के बनत हे जिहाज बनई। देखा नाव बनावत हे। अभी है मोर समूह के साड़ी, समूह वाला लिए हन, तो समूह में जाथन ना मीटिंग में, तो पहिन के जाबो, तो मैं आप मन ला देखाऊँ। अभी एला सिलवाए बर निकाले हूँ संगवारी हो, तो आप मन ला देखाऊँ। तो पानी गिरत हे, तो वीडियो ला नहीं देखाऊँ संगवारी हो, काहे कि रात हे ना, अंधियार हे, लाइट भी गोल हो गए हे। मैं वीडियो ला फास्ट कर दूँ, काहे कि आप मन भी देख के बोर हो जाए, ज़्यादा लंबा वीडियो हो जाए, तो वजह से फास्ट कर दूँ संगवारी हो। तो चलो फिर वीडियो में बने रहो। संगवारी हो, दाल बन गए हे, भिंडी भुजिया बना, अउ पानी भी गिरत हे, अउ लइका मन के खेलई भी चलत हे। बर देखत हे, नाव बनई चलत हे एखर। ई बदमाशी रथे। ए दे देखा संगवारी हो, मोर नाव बन गे। ए दे अत्ता बड़े नाव। ए दे। खप खप नाव ला दिखावत हे। हाँ। पाँच छह ठो अउ बनाए हो, ए दे, ए दे। देखा संगवारी हो, हमन अभी चीला बनात हन, चीला तेल म डाले के। अब एला हमन ह 2 रुपया म लिए हन संगवारी हो। इन होत होही आप मन ला, शॉप्सी से मंगाए रहेन 2 रुपया म, 2 रुपया म चॉकलेट भी मंगाए रहिन। तो चलो देखो हमर चीला। तो संगवारी हो, एहा दूसरा दिन के ब्लॉग ए। ए दे बनात हन अभी सुबह के नाश्ता म चीला। तो देखा संगवारी हो, मस्त बनात हन चीला रोटी, बहुत अच्छा लगथे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़िया रोटी ए, छत्तीसगढ़ के मन तो जानबे करही, बाहर के आदमी मन नहीं जाना संगवारी हो कोई झन। तो चलो देखो मस्त एकदम मुलायम मुलायम चीला रोटी बन गे। तो संगवारी हो, ए मेर एक ठे गाना याद आ गे, चन्नी कस छेदा छेदा चीला रोटी भाई जी। तो एखर आगे ला तो मैं नहीं जानना संगवारी हो, आप मन ह बताहा। अउ अइसने सुने रहे तो थोड़ा से गुनगुना देना संगवारी हो। तो एहू मेर वीडियो ला फास्ट थोड़ा कर दे हन संगवारी हो, वीडियो ज़्यादा लंबा हो जाही। दे सफाई करत हवं। देखा अभी दे जैसे टिफिन से बना रहे हैं तेन, तो चलो। हाँ संगवारी हो, काल के रात कन के कैसे सब ला बगरा हे, जहाज बना के दे, साड़ी के टुकड़ा उकड़ा दिखाए ना मोर समूह वाला साड़ी, सब ला अभी झाड़ू पोछा सफाई कर देत हव संगवारी हो, काहे काल गुरुवार रहिसे त नइ करे रहे हव। देखा तो अइसने रोज के डेली मोर होथे संगवारी हो सफाई। आप मन कहत हो, एक देखा एला मैं सेफ्टी पिन से बनाए रहे हव संगवारी हो, तेमे पढ़े त हुल दिखा दे। तो देखा संगवारी हो, मैं किचन में आ गए हूँ। देखा किचन में करत हव सफाई, अइसने डेली के रथे मोर काम ह। आप ला लगत होही खाली वीडियो ही बनाथे वा, अइसे सोचथे आदमी मन, सोचथे भी संगवारी हो, काला बताओ। मैं सरफ में लिए हूँ संगवारी हो, 5 किलो वाला ये डब्बा के चलते लिए हूँ, अच्छा लगिस हे डब्बा ह तो। अउ एला हमन मंगाए हन मीशो से, तीन सेट हे हार्ड वाला संगवारी हो। तो देखा, चलो अब साफ सफाई करके मिलहूँ आप मन से। तो देखा कितना गंदा दिखत हे। तो देखा संगवारी हो, मोर होगे झाड़ू पोछा, ये देख करे हन सफाई। देखो, देखो सब जाऊंगे। ये दे झाड़ू पोछा अइसने रोज करे ला पड़थे संगवारी, के सामान ही सब ला तीर तीर के रोज पोछे ला पड़थे। आप मन ला लगत होही बस वीडियो ही बनाथे, अउ हमन के रोज अपने काम रथे संगवारी हो। देखो, पर्दा लगा दिए हैं। अच्छा अच्छा लगथे संगवारी। ये देखो, पार ला कर डरे हन सफाई। बिस्तर दे हन, लइका मन अभी स्कूल नहीं गए, एक झन बड़े हे 12 बजे जाही, एक झन 10 बजे। अभी हमरे घर में कैसे सांस खेलत हे, बगरा हे बेबी मन। एक ढर सफाई करथा, एक ढर बगरा ये रे, कापी पुस्तक देखा तो कितना हालत कर दिए। यही हालत हे संगवारी। देखो, सफाई करे हव तुरंत 2 मिनट में जस की तस हो जाही संगवारी। अउ ये घड़ी ला हमन मंगा रहे हन मीशो से। देखा, मस्त लगा। के संगवारी हो, मोर सब काम बूता हो गए, झाड़ू पोछा सब। जाके अपना कहाँ संगवारी हो, इतना ज़्यादा गर्मी लगथे यहाँ पे, काम जाथो नहा, एक ढर जतन बे, एक ढर बदे हे, जब तक स्कूल नहीं गए, कैसे भर भर काम। तो अपना हाथ धो संगवारी हो, बाकी खाना बनाहूँ दोपहर के लिए। तो आज के वीडियो अच्छा लगही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर देहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।